महाराज की जय। भगवान की जय। भजियो सतनाम मनवा, जब भजियो सतनाम, जब भजियो सतनाम मनवा, जब भजियो सतनाम। खेल में गमायो विश्वे में, जवानी में भयो विषकाम। तब भयो तब कापन लगे, लटकन लगाए चाम। बालपन सब खेल में गमायो, जवानी में वापियो काम। बालपण रमतेम चलेगो आणि जवानी संसारेम चलेगो। कना भजीस, कब भजियो सतनाम। दी अवस्था तो चलेगी। आंग बुढ़ापे माई वेळोच काई वेळो छेनी करतानी हमार हरिभक्तपरायण जगदंबा देवी सेवालाल महाराज पुजारी नामधारी मनक्या गोविंद महाराज ने सांगतो। 20 रुपया। आणि हमार हरिभक्तपरायण भास्कर महाराज हमारा सहकारी, उंदर सहकुटुंब माई सामुती 101 रुपया सप्रेम भेट। आणि हमार गुरुबंधू हरिभक्तपरायण शिवाजी महाराज उंदे सामुती 51 रुपया सप्रेम भेट। सुभाष महाराज सायखेडा उंदे सामुती 51 रुपया सप्रेम भेट। कब भजियो। धाम। कान बहिर नहीं बुसुदे, दात होय बेकाम। लकडी टेक हातेर माय लकडी आवगी। थरथर शरीर धुजे लागो। कानेती काई नी, आंकीती काई नी। दात वर परवे जाय कनात, कोणी किदो तीर्थ धाम, कोणी किदो तीर्थ धाम। कब भजियो। घर की नार विमुख होय बैठी, पुत्र करत है बदनाम। बाबा। हा, बर्बरता है वीरता, बुढ़ा आप आठ पटप आटो जाम। राम राम को सभी कहे, कहे चोर ठाकुर। जिसके नाम वो प्रहलाद तरे, वोच नाम हाव। से भजन करता आपण, वो कबीर महाराज कस की कब भजियो सतनाम, सतनाम, सतनाम सत्येती बोले तैसे चाले, त्याचे वंदावे पाऊले। ज्याने विठ्ठल मातृका घ्यावी, त्याने पंथे सांभाळावी। भजन तो तारच पण भजन डुबाडच, भजन डुबाडच। भजन बोलेवाळो सत्येती जर चालतो ये ओर माय जीवनेर माय सतपत जर विये तो भजन तारच ता भजन डुबाडे शिवाय, डुबाडे शिवाय। रे, रे। ओ। डोकरा तो बळद छोडेनी, डोकरा तो राणेमच जायनी, डोकरी बोडी सुद्धा बडबड कुरकुर करायला जात। आणि बुढापण जर जागे पडगो कतो, पण शेजाऱ्या पाजारी सुद्धा कटाळ जात। कना मत जावनी, सारा खाजरोच, नींद आय तेनी से कटाळ जावच भिया, पण कना वेळ मिळेवाळ छ, केव्हा भजियो। करे देह छुटी जय धन धाम। बाबा कहे कबीरा कब करियो पहे यम से पड़े काम। कब भजियो। बात काय करिता पुढे आहे पुस्तक, काय उत्तर देता होशील तू? आणि काय केवाळोची करताणी? कबा भजियो। जनता भूल गई भक्ति की ममता। वाह, वाह, वाह। उठ जा, उठ जा। नहीं सोने का। उठ जा, उठ जा, उठ जा जोगी, समय नहीं सोने का। सोयेर टाइम छेई सा, जागेर टाइम छ। मनक्यारो जन्म म्हणजे जागेरो छ करताणी। जागृत रहीचा, नाम श्वासोश्वासेम रहीचा करताणी। उठ जा, उठ जा। दुनिया व्यसनेर माई, दुनिया गुंग वेगी छ, गुंग वेगी छ, भुलगी छ, समय नहीं सोने का। कारण आणि व्यसनेर माई कुता केस लोक भूल गई भक्ति की ममता। भक्ती भूल जारे छ, व्यसनेर माई गुंग वेगे आणि एक व्यसनी मनक्या हाटेन चलेगो, हाटेन चलेगो, पण घोडी पेसन हाटेन जाव, घोडी पर। हाट से कर लीधो, हाट कर लीधो, पण पीतो पीतो ज्यादा पीलो, बेभान वेगो आणि हा, हाट तो कतको मिल्या, पिसी कतको मिल्या, भूलगो। आपण घोडी बेसे टेमेन, घोडी वर प्रेमे रेती, किमी जर चलेगो तो घोडी हुपटती ती। घोडी हुपटी तना ध्यान आवो, अरे जायेर वेळ काई कलागो। मन घर जायेर वेळ वेगी, घोडी मन हुकटरी छ। आयो आणि पिसी कोकत फेकी आयो को, पण घोडी पे बेसेवाळा वलटो बेसगो, वलटो। बेसगो। घोडी पुछडी ढेकरे सामती मुंडी करताणी मुंडो करन बेसगो, मुंडो करन। बेसगो। विचार करता थापड़ तो घोडी हुशार वेती, देव गुण वेती घोडी, आणि गुणी वेती घोडी मालम रा आपणे आपणे घर चली आई। घर आवगी घर। आवगी। घोडी हुबरगी, एरो मुंडो होटो। जना नात्या पोत करे, दादा, बुढोबा, बा, हाट कत छ, हाट कत छ? ना ऊ समोर आंख वळण दितो। हाट। अरे, कैसे रे हाट आय कलागो, मार घोडी मुंडी छेनी, घोडी मुंडी। छेनी। ते भान वेदास महाराज करतानी वेसने माईती बदी जाय। उठ जा, उठ जा। बाजार भया है, नई जमाना आज दिया है। बाबा, ए उठ जा, उठ जा। सवार होए खाने का, टुकड़ा कहे कस आजमाने का। बाबा। ए उठ जा, उठ जा। खायेना टपरो छ, तुकड्यादास महाराज कच, जरा आजमा, जरा आजमा जीवेन, आजमा जीवेन। आजमा। चले गे, चले गे रे। गेले, गेले वैभवाचे, गेले, गेले, मोठे मोठे चले गे, मोठे मोठे। जाणे नीला। वा भाई वा, भाई वा। मृत्यू न जाणे लहान थोर, मृत्यू न जाणे मोठे मोठे वीर। कसो आडमुठो रेद, वोन सुदोच करच काळ महाराज। आपण चमकत आडमुठो छ माटी, म्हणून कायदेवानच, हुशारच, आटकाना की, हा, एखादी बार काय आपण खडा मार देने को तो आपण जायदा करून केता। पण वत माफी छेनी माफी। देवाच्या मनात ते कोणा चलना ओर कर समोर आम्हा शेषराव हे। मया किदो काई, मया किदो कोनी करा। संपलो, संपगो, आयुष्य संपगो की जाणोच लागत, जाणोच लागत। चले गे, चले गे रे। पाय। साधु संत मरताणी जीवतो रेगे, वो मरण आंगड्याच मार नाके, आंगड्याच। मार नाके। आचे काम वे जात। हमार शेषराव भिया कोनी, ओर पेक्षा कमी मनक्या मर जात हो। ओर हातेम काम आचे वे जाणू, वो मरताणी जीवतो रेगो, जीवतो। रेगो। सेवालाल महाराज जीवतो रेगो, ज्ञानेश्वर महाराज जीवतो रेगो, रामदास स्वामी जीवतो रेगो, बडे बडे साधु संत 20-20 वर्षेर माई, 60-60 वर्षेर माई, तुकाराम महाराज 62 वर्षेम चलेगो, पण अवार्ड हे काम करगो, वो मरण जीवते रेगे, जीवते। रेगे। छंद भारी मिठो। मार मार मनक्या फेको लार मोळी। बाबा। आणि नारदेरो विचार। नारद स्वामीर भेट वेगी, वोन कळगो आणि कळेर बादेर माई आंकी उघडगी। नारदेर विचारे पर विश्वासे पर विश्वास देताणी सामळगो, थांबगो आणि नामस्मरण महिमा भारी रे, पापी दोषी चुकायो फेरी राम। महिमा भारी रे, पापी दोषी चुकायो फेरी राम। कारण नामदेवेर लेवण लागच, नामचिंतन करू लागच। पापी वाल्या कोळी अतरा दोषी अरिष्ट चोर। डाकू मनक्या, पण पापेर होळी वेगी, होळी। क्या मारे लकडी झाड हारो वेगो महाराज, चोरेर हातेती रामायण लकागो, रामदास स्वामी वाल्मिक रूपी धन्य कच, नारदेरो धन्य उपकार छ। फेरी, जन्म मरणेर फेरी टुकी करताणी, नामे ताकद करताणी। नाम स्मरण महिमा भारी। अग्निमेळ समर्थ झाले, तैसे केले नाम जपता हरी। जसो अंगारे काडी लाग जाच आणि सुरेश महाराज करमकर ओने सामती 21 रुपया। बळन भस्म जाच वसे प्रकारेती। विठ्ठल महाराज पूर्णिकर ओने सामती अन्नदानेती 21 रुपया। आणि आता मार टाइम रजा दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।